सात ठो समूह की पार नना की नाम करम देवरी उठादत। अभी ले नाम नमा इन्ना इनाम तमाम पद्दन ता अख़आ बल्ला नाम करम देवरी पूजा आराधना अइय्या ती नमा गे करम देव संगे चाला आयो धर्मेस नमन होरमारिन माफ नंजका का। नाम इन्ना साल भर दव लेखा उज्जर की इन्ना करम देव की नम्है चाली नू स्थापित नना गे ओन्दरकत और एन्ने बरना बेड़ा साल भर गे नमन दव लेखा धर्मे चाला आयो ई अखड़ा नू नमन दव लेखा इन्ना आशीर्वाद चिअने का और करम देव ती होरमर ती एक अर्जी रई कि एकअम भी नलख चोखोत, एकअम लेखा भी नम्है गलती मनो अदिन धर्मे चाला आयो माफ ननी का। जय धर्मे, जय चाला, जय धर्मे।